अजी दीदी कुछ को कितना खाना बढ़िया लगता हो। देखी जब सास ससुर घर में आ जालन जानी कहीं से तो कैसनो खाना निक लागेला तो इहे खाना तो न क्यों निक न लागत रहे कि आदमी कैसे खइहन कैसन लागत एकदम चिवड़ा जैसा। इहे मम्मी जे चल आइनी तो देखी हाँ जाए द का करब कोखी में बेटी भी या तो वहाँ के जैबे न करम हो दिल्ली गई रही और वैसा खरनायक दामाद भी दामाद एता न मिटुए न आदमी कहिहन होकरा के दोगले न कहिहन नाना जी के ऑपरेशन से लड़की भइल आयामा जी गई नहीं आया कहीं रूम बा त आदमी ना नीचे सूत जइहन कहता हम चौकी पर सुता हमारा रउआ नीचे सूती ओकरा से जब कहता ननद बुची कहे लगनी नो तो कहता हम तू सूत जाके बुचिया यही पो अपन माई के नीचे सुता दे इतना शासन में रख ले रहे देथी देखल जाई जी देखल जाई। हाँ हमनी मम्मी जी के यहाँ तर हथी पर लेके रखले रही ना जा आ वैसे करते का करबू ए कने ये हरामी हो जाला सब कोई जी तो भौजैया के रखले बताऊ दो गले नु कहाई न जी नु भाठा गई खाली यह सब जाके सुपरवाइजर ह करिए बाबू ठग देनी जा का हो कन्या और कुछ लेम जा ना हो कुछ ना लेम जे कुछ लेम जा कहीं जा तू तो लेकर 4 बार आ गेलू पूछे खातिर एक बार मछरी इतना देके चल खइला से खावा त नहीं थे। अजी दीदी का करी बताई रहुए सब खाती है मम्मी जी खातिर ना बनल बाटे देखो तनी कि मम्मी जी कितना दिन के बाद आज आइल बनी आ मन लगत रहे दीदी मम्मी जी भिरी है मम्मी जी भिरी मम्मी जी भी ना बताई यार वो सब का नाम ही रहे का करब कने घर के देखते बाबू रीति रिवाज कि उनकर ससुरा में कमर रीति रिवाज रहे लड़किया के नंदी के ना ससुर में सुख भइल ना बहरवे सुख भइल। अरे काची भी कही है दीदी पर इतना हराम ज्यादा भाव नहीं। हाँ बहुत देखी दीदी करे के चाहिए जी घरों पर चलेला कब माथ पके सवांग निक रहेला तब ठीक है वो कहता अब कोई सवांगे निक नहीं थे कह दी बताई तो का करो कतनु ननद बुची के नु ले जात रहन हॉस्पिटलों में देखावे खातिर न चेकअप करावा जाला नु त कता कहत रहन डॉक्टर ज्यादा कुछ पूछी त दर्द उरद के मत बताइए कहिए ठीक बनी मुंह आवते नु रहन भौजाई करन त ई हरामिया मुंह आवते न रहे करिए बा साथ छोड़ दे बस उनके दोसर जगह हाथ बधरा देवल जी कने बुची जी के ना ये दीदी तब उ ना छोड़म वो सब जानते हैं कि पीछा पीछा लगत रह देखी नहीं खाली फोन कैसे करते रहे कहाँ भाई कैसे भाई वीडियो कॉलिंग कर रहे से 24 घंटा वैसे मत कर तुम्हार जीव जड़ दिल एकदम से भाग उ बुची जी कैसे रहे नी अपन बाप भाई के इज्जत देख के जनलू कन्या मगर का कर सोचत तवन कि एगो माई बिया एगो बाप बवन हमार हेट के हमार मर जाई हन माई दिन चिंता में ना बुढ़िया रहेली गईली बचावे खातिर कि कतनु बोलावत रहे अपन मैया के जनू कन्या कि माई आई करे खातिर तो ई कता कहली नु कि हमार माई आई उगावेली तो अपन एक बनावेली या खाली हमारा के कोनो चीज करबे ना करेली जे गहन बनावे खाई ई बेचारी अपन अपना उठू खाती सुख खाती बोला देली अपन माई के आ नतीजा भेणु करे लगल जी दीदी ई तो है ये बड़ा ना ऊपर ले लइकावा का बदमाश हो गई लइका राण ह लइकावा तो बुढ़िए कहत रहे नाखूनवा कबार दे सिखावत रहे उस आदमी मोहर ना जी दीदी बताई अरे जाना तनी मेन बात बा कि जरे ठीक नहीं खे हैं बुची जी के सास ओसने लंगटिन मर्द वैसे ने लंगटा भौजैया के रखले बता का बोला दुनो बहिनिया उहे बैसन ओकर भौजाई के देखी जवान मर्द भौजाई के रख लेलस न मेहरारू के कुछ बात सुनी थी दी कौन है कि कोई ना सुनी ना तो न क्यों ना सुनी हस का जाने आले में कुछ जी कह देनी जाइए दादा अब पूछी जी का बारात में गई रही देख ले रही कौची उहो के ना हाला करेला आके कहती जाए अरे छोड़ा जवन होखेला रही तवन हो जहां धोला जा जतनी हाथ ले उहाँ के हाला कोई नहीं ना कह नहीं अपन माई से चाची के लिए किया नु तो उ रोत रही कह के व्रतिया के दिन तिलकिया के दिन कोई नहीं नु तो देख लेली भौजैया संगे गलती काम तो हाला कह के कहे लगल कि माई दीदिया के बियाह मत करिए चाची कहत ना रही बूढ़ी से तो ई कहते कि सुधर जाई बियाह होला नु तो बिगड़ल लइका सुधर जालसन एका सुधरते नु बाटे हम त दीदी उतिए खरिल भगवान कर मन लइका वैसन होते ना ऐसे करते तो उतिए खरी अपन बारात का सब फेरवा के लेके चल रे नहीं कनिया सुहाग रात के दिन सब कहे वाला बात ह पहले ओकरा भी जाके तब इनका बियाह ननद बुझी ननद वही दिन भोरही में का तो कहत नु हम जी
कि तू आज जो भैया के भेजे तो कोनो बहाना से अब ओकरा घर तोरा के नहीं खे रखे के दूसर बियाह होई लइका फेगा नहीं सन दूसर बियाह हो जाई अभी कहत होई बुजरी कहत होई के पहले हमारा भी रिया हाँ। हरामी नहीं देखाई के मोटा की गोर हाँ हाय से ना खय से ओकरा के सपन पलमुनिया कहेला सन नक्ची पट्टी जनलू हां ओकर मर्द कैसन बजे कि छूट देते ले बेटे हां कि जो हमार भाई संग गुलछड़िया उड़ाऊ अरे भेड़ुआ हो भेड़ुआ कन्या का करबू ननद बुची के आदमी बियाह क के ठगा नु गइलन आदमी ओइसन रहने ठगा गइलन का करबू चार चार गो लड़की बासन अब जाके एगो लड़का भइल बाटे त का करबू हां तब जो नसीब में ले जा कन्या ले जा कन्या आ ले जा ई तब माई उतना तगड़ा बाई की बेटी के बढ़िया से छुआ छो कर तड़ी जाए दिया पूछी जी के जगह बोला के जे रखे के बा कहन की तलाक चाहिए त तलाक को दिया नतिया नतिया हमर दामाद दम लंगाटा मिल गइल बेटी केतना हमर को रोवतिया डहकतिया ओकरा के छोड़ के आइल बनी हमर नीक नहीं खे लागत का करी कनी नतिया के त जाए दे हो हमर बेटिया के त कहत का करे जाई अपने के बियाह कइले बड़ू ले जाए खातिर रखे खातिर हाय रनी 4 महीने 4 करम क के रख दी हलस हमर अपने बेड पे सुततल नतिया हमरा के भुइया सुतावतल लड़की के खैला खैला बिनु बुझा त मुआ दी भौजाई के जेवने रखले बा न नतिया चाहत त मुझे तो दोसर बियाह कर लेती आई का हो अरे बाप ढेर तबियत खराब बा अरे हाँ बुझा तो चक्कर आवता हो बीपी लो बा बुझा तो हुए का कहूं तो ना हो तो मंटू डॉक्टर के लिए कहत रही कि ते चल आओ तोरा बस के उजा नहीं खेत बाकी तू हमर बातें ना सुनबे कैसे चली आई कैसे चली अपना जमला के दा हो तने हां बुझल बेटी या ओकरा के छोड़ के आई जब वो अपना माई के बुलावत रह तो तोरा बोले के का जरूरत रहे अपना माई के बुलावत रहे नतिया मिल के मतरिया बेटा दोनों मिल के लइकिया के मुंगा देता सन नतिया ओकरा के खाए के देता समय से न पिए देते न खाए देते तोरे के मुआवे के फेरा में पड़ल रहन तो तोरा ठीक लागत रहल अरे हमार त नौ नतीजा क दिल ओकर कुफुत देख के का जाने हमर बाची कैसे जियताई ओकर कुफुत देख के हमारा टेंशन भइल बा बुझाता हमर तबियत खराब हो जाए उतना बुझले अरे हम का कहि साला हमरा बहुत बड़ गलती हो गेल देखा बोला तनी त हाफी छूटता हम कहत रहे हमरा मानव दुविधा में रहे कि ओकर के बियाह ओकरा से नत करि जाऊ जवा लेकिन साला तो घरिया पेरले रहला न जब पहुंचा दी तारा के पेर के हम का जाननी नतिया ऐसन बउए ना त ना कोलती हम जनी चलो लइकी धनी मनी घर बोलही बा सुगर सगर दमादा बोलही बा त कर द बियाह कम पैसा लागता हम का जान नतिया त सत खेलन बा खेलवाड़ बा नतिया खेलाड़ बउए भौजाइन से दिन भर बतियावत हुए लड़की के देख नहीं खे सकत का हम कहि हाय अब त हम केनाहू के नहीं कि अगर लड़किया के बुला के दोसर बियाह शादी कर दे त टोलो महाला हंसी हंसी ना हाय बाकी का करबे अब हंसले खातिर का करबू अब ओकर जान जोखिम में ना डाल जाई का होती चुके पिलुआ भर के लड़की माँ टाई टाई रोवतिया नतिया ओजे सुतर है उठैलस नहीं के नहीं उठैलस कहते तो जन्म दिले भी उ त उ ना करी हम काहे खातिर उठाए अरे नतिया ते बाप नो हड़े रे बापो के सोचे के चाही हाय जाए द नती कर तड़नु जामल के कहू जे से आवे के बाहर से घरे आ चल जब द्वार पे जब 10 गो आदमी के बिटोर के जब फैसला होई उ नतिया ना आई रखनी रखले बा ओई जे रखले बा तू आई हाय भौजाई के रखले बा तू आई हो कोनो बहाना लगा के जब बुलावल जाई आ ना ये तो जे चल के द्वार पे 10 आदमी के लिया के चल जाई ओनहु से 10 आदमी के बिटोरल जाई आ तब वो जे बात होई के पहले उनका के बुलावल जा आ आवे है दुआरी पे बैठ के बात होई कि तू का चाहत रह एक दिन असही झगड़ा कइले रहे लड़की ले त मारा फारा कइले त हम कने पाहुन ऐसे काहे कहतनी जेवन रखनी भइल बिया तो करे के बोला के राखी हमर लड़किया बोली तब आ त कहत तो करे खातिर त कुल करतनी हम कन तब ठीक बा करे के लेके रही हम लड़किया के लिए के आ त जाई एकरा के जे मुआइम लेकिन कहतहु जाए ना दे मैसे से चल महिला थाना चल के ओकरा दहेज के केस कर हम का के जुझते बन जाओ जुझा के जुझी जा लड़किया आई त कहबो करती त हां चल लिया के चलती जा लड़किया ना चल तब दहेज पे दहेज के खातिर केस कर के हमरा लड़की के मारा तड़सा तड़पावत अवस बहुत हम करी ना होई त जई त बबुआ सीनियर डॉक्टर के ना त हुनका के अरे का कहला मंटू डॉक्टर के केहू के लेके आई त तनी पनिया में घर तबियत खराब हो गई पानी चढ़वा दी घर में चढ़वा द हम डॉक्टरी में ना जे हमरा डॉक्टरी में मन नहीं के कर जाए के ओहो जान जाइए बीपीओ पे हमारे देखे से तो एनएसओ ने गबड़ा है बुझाता है गबड़ा
हम कैसे कैसे गाड़ी में आइल बनी हम ही जानता नहीं। रह हम जाके हम तनी हमरा उनका से सीट बात पे करते ले लेके हैं ध ध के त जात रहनी हम आवत लोग पहले बुला के लियावा तनी वो अपने देख के बतेहन कि का करे के पड़ी छे एजा फरिया जते जे जोन कहेन जोन क दिया जाई हमें तो कहन कि चले के पड़ी क्लिनिक पर तो चलल जीवो जी अब का को जियो चलो ठीक है बजा बोला लियावा। आखिर का हम कहे बाबू लो एगो तो नहीं जाने लूर बुद्धि कबो मत सिखियालो आपन जे बा आपन मेहरारू भी है दूसरा के मेहरारू क दिन का में नती के नहीं खे बुझात न उनका पिलुआ पड़ी उ का जाना तवन माजा मारा तड़न भौजाई के लेके उनका पिलुए पड़ी हमार लड़के के तड़पाव तड़न नती उ। हाँ माई हाँ रे माई वहाँ के तो मम्मी जेल ही न बड़ी। हाँ हाँ तब का करबी जानत है बाड़ी क्या कहला कि उन्नति इतना दो गला हो गल इतना कि भौजाई के परगट रखले बाटे मेहरारू के सामने ना पति भेजे का तब मेहरारू सूती आ घर में उठ के कहता भौजाई भी चल जाइहन। हाँ बूढ़ी के ना पति इतना तबीयत खराब इतना तबीयत लागत अनु कि 4 दिन के अंदर में 2 दिन के अंदर में उनकर वहाँ का मौत लिखल बाटे। अरे ना रे अपा मुँह से निकालत नहीं पर का करबी कोई पूछ देता ना तो कहीं के पड़त ताटे ना बतेबी तो जानते न बड़ी कहता लड़का बा छोटा का आमा जी कहता सूजत रही ना तो जानते बानी अभी यहाँ पहले ही से कहता कि नाखून खून अपन बढ़ावे नहीं ना काटे नहीं नाखून बा कहता लड़का बा धके नोच देत रहे। हाँ खा चढ़ा नु हरे लड़का बा ठीक कोनी है ठीक बा रखते यहाँ क्या करनी कुछ बा। हाँ ठीक बा करी का हजी तो कोनी कि माई के तो तबीयत खराब बेसी हो बा पैसा धेरे बड़ू पैसा हां कहाँ धोइले बन जन कह देखो ना कोनो पाई लगाबो नहीं 1300 रुपया दिल रही तो उहे तो बाटे तो द ना उहे द हॉस्पिटल में ले जाके पड़ी तबीयत खराब 1300 के का हॉस्पिटल में अथु बाजी। अरे भाई तो 1300 रही नु तो हो नहीं खे का हम कहि अबे कोनी हमरा लाला के पानी में चढ़ावे पड़ी तो बुझाते नहीं के बुझाते नहीं कि नतिया के बेटा इतना हरामी हो गेल बसन इतना हरामी कि बोलावे के बेरी कैसे बोलाइलस करेजा में ढूक के बोलालस कि आई मम्मी जी आई सासू जी आ बोला के हमारे आमा जी के हेसन हाल कइले बाटे आए आज के बात जहां रहुआ विदा क देनी तो देख अरे हम तो वही घरी माना करत रही कि नत जो लेकिन का कहबो लेकिन तो वही चल गइल लाज शरम लागत कि नहीं लागत हम पलंग पर सुता में इनकर माई नु नीचे सुती हन आ हेसे कह जाला दामाद के तौरी कह जाला कि ना मम्मी जी रे पलंग पे सुती हम नीचे सु जाता तने बुझात त का कहबू अब खैरे करा बा ए बात से हमरा मम्मी जी कहत रही ना कि पैसा ध द के अलमारी पे हमरा के जाचत रहे कि चोटिन हिया कि नहीं खे चोटिन बताई त 1-2 रुपया भर मम्मी हमरा के चुरावता नहीं पैसा कौड़ी अरे लेबो पैसा लिया का हम कहि चल हमार तो दिमाग है ना त जवन भाई तो रउए करवावत नहीं हम नहीं की करवाव ठीक बा रउए जात रही मम्मी जी तभी मना करनी कि देखी जी देखी रउआ मत ई सब काम करे मत बिदा तनी मनी गति क के धइले बा तनी मनी गति कइले का हम कह ओकरा के तू लोग केस कर लो ओकरा पर ठीक बा ओकरा के केस कर लो के आप देखिए हम कुछ नहीं किया ठीक बा वहां के नंद बुची के बोलाई ये जगह रही है ना हो सके दूसरा लड़के पास धीरे वो कदी पर वो घर में अब ना जी हन भौजाई के सामने जी बेचारी कैसे अपन करेजा कठोर करके बानी बताई तो ना तो हम कहनी हम ऐसे कि चल जाई 10 आदमी के लिए कहो जाए 10 आदमी के बिटोरल जाई आ तब जब फैसला हो जाए छे उनका कहीं करी जावा जी खुद पुलिस थाना ओकनी के बाड़ा सन के करके बोला के लेके अथु कर थोड़ा एक बात कहे के टाइम निकल जाते ना हम चली चली हम पैसा वाले के बतानी हां चली आओ भंस दो ठीक है नोहिया के कहता नहीं आए एको नतीजा नते के बेटा छोड़ले बाटे हमर मम्मी जी के लगता कि जवन न तवन हो जाई आ बतानी जी देता नहीं पैसा रुक जाई हाय हो दादा पैसा दे दे ये दादा हमरा बुझाइते नहीं का करी दादा बतावा हो कैसे होई का जी दीदी जी जतनी हॉस्पिटल में अभी लगले फोन आइल है बाबूजी फोन कोई नहीं कहता नहीं कि ए भौजी आवे के पड़ी माई सीरियस एकदम तबीयत खराब हो गइल बटुए। हां ये दादा अब हम का करी बाबू कहा कहीं जाजी फोन करत मन कहत मन कि का भइल बाटे हमको ई हो गरिया वा त न कबे से फोन क के कि जात काहे नहीं की जात काहे नहीं की अब घर व दुआर वा त छोड़ के जाए में गजबे लागत टेजी आय नतिया मुथ पिया ना मोर हेरा दी त ठीक रहित दोसर जगह अपना अपन ननद के भाड़ देती जब बिया हां तब हम जाते न बानी चढ़ता ना हां बेटी व दिल्ली से फोन करत अड़िया अब छटपटाइबो करी हन आ हे हालात में कर माई बाड़ी मरी हन के जीहन भगवान ऐसन करस मत हाय हमनी के घर सुना हो जी तब का तो जी मारत वनु का लइका लइकी हो खलो बताओ तो तू अरे का करम लांगटा घरे गइल बाड़ी यही चलते बेचारी अब छोड़ी हटा उ बाद में निपटल जी कथि कि दे पैसा देले रही न भैया जी रौरा के 10,000 उ पैसा दीही अभी लगले फोन करके कहत रही भैया जी अही बबा के पापा भीरा तो वही कहते कि अथी भौजी भीरा मांगली है पैसा उ भैया देले बड़न आ हमरा अरे का कर अजी चली ना जल्दी जी हम पैसा दे देनी वहां के लेके जाता नी
का धीरे धीरे करते जा कितना बटुए हाँ? कितना दीदी हम 1300 दिले बानी 1300 हम गुजारा नहीं खे तो जी दीदी 20,000 महंगा हट बटुए ओ हे और अभी 15,000 बटुए दीदी जी 10,000 दे हम तब तो चली जा जल्दी जल्दी जाएं जरा वो सब कहाँ जइबू ना चल कनिया हो तो घरो देखे ला चाहिए ना लइकन फैगन के देखे के चाहिए ना पिया के बेटा ऐसन ऐसन दोई मर जाओ आए दह दह हरियर बांस पर चल जाओ कलिका में लहवारे करिया ठा चल जाओ मुसहारा अरे जाएं जाना जल्दी जल्दी का धीरे धीरे करत जा दीदी पैसा दे जल्दी परान छोड़त लिया हमन के उठो कर तुम्हारा हाथ गोड़ का पता लागत के जल्दी लेके आई पैसा वा आइए दादा का होई का ना होई एकदम भेजला के भेजल हो गइल ना मम्मी जी के जीवा ना मानल के बेटिया देके चल गइली है हे तना सिकावा देही सिकावा अरे सिका चुको में का फोड़ ना दीजिए धीरे धीरे करम तो होइला ही हम फोड़ देता नहीं हां सासुर इहन त ढेर पैसा होई हां ढेर होई भगवान जी आज देखो का होता हमरा घर में आदमी सब एथिए न हो गइल छरपटाइते नु बाड़ा ने देखी दीदी ना होखला से का तो बटे जवन आगे आइल बतावन करे जाना का जी आरु के दीदी जल्दी आई जल्दी लेके आई जी पे जवानी